बाबूजी। कितने एक दिन बचेगा? के चाहवै तू? हैं? रपिये देगा कोन्या दे? दूंगा जी, मेरा लाठी तो कोन्या, इबे मेरा ब्योंत कोन्या, सै कोन्या मेरे धोरै। तन्नै जो टाइम दिया था, वो भी काट दिया। के कहा था? अक अपना आप पहुंचा दूंगा मैं। के बात है? मैं जाणू हूँ जी, मेरे कई टाइम चूक लिए, पर इब के करूँ, जब भी सोचूं। रपिये 3 लाख लिए थे, 4.5 लाख हो गए हैं। के बात है? तो बाबूजी, मैं दे दूंगा, मैं नाटता तो कोन्या ना। आपनै आच्छी और तू देंदा भी कोनी। आपनै आच्छी ढाळा बेरा है, मेरे गैल के बण रही सै। के बण रही तेरे गैल? रुपये जब्बे तो लिए थे जी, रजनी की माँ बीमार हुई थी, नू सोच्या था। थारा घर में सारे मरेंगे। बाबूजी, नू क्यां तै बोलण लाग रहे हो? घर में सिर्फ अब मैं अर मेरी बेटी ए हां। तन्नै या बात तो सोच ली, फिर तेरे तै जो मन्नै काम कही, वो तू मानता भी कोनी। बाबूजी, या बात मानण की है? मेरी छोरी की जिंदगी बर्बाद हो जाएगी। उस छोरे का अर मेरी छोरी का के मेल है? रपियां में खेल लेगी, तेरी औकात देख। सही कहो जी, कोई गरीब आदमी का तो जीणा ही खराब हो है। खबरदार सै, रपिये दे राखे हैं, समझ गया? तो मैं नाटता के तो वो काम कर ले ना, एक हफ्ता का टाइम देऊँ हूँ, रपिये मेरे पहुंच जाने चाहिए, अर ना फिर मैं जाणू अर मेरा काम। ठीक सै? बाबू। के बात बेटी, मसाला खत्म हो गया? ला तसला ठा ले। उरै आ बाबू। ये के बात सै? बोलेगी? बाबू, मन्नै बेरा है, जिस दिन तै माँ मन्नै छोड़ के गई, उस दिन तै तम मेरे माँ की तरह, बाप की तरह सारे फर्ज पूरे करण लाग रहे हो। फिर? ए मेरी लाडो, यो तो सब माँ बाप का फर्ज हो है, वो ए निभाण लाग रहा हूँ। इसमें रोण की के बात सै? ना बाबू, मन्नै और माँ बाप भी देखे, लेकिन वे अपनी औलाद में इतने नहीं डूबते कि खुद का बाल बाल कर्ज में डुबा दें। फिर के बात होगी? एक कर्जा तो आदमी के गैल गैल चाल लिया करे। और जब ताईं बाजुआं में दम सै, कमाते रवांगे, तारते रवांगे। बाबू, के करण आया था वो? वो किमे काम आया था। अच्छा, फिर के काम था? वो उधर रुपये नहीं ले रखे थे, ब्याज देणा था, ले लिया और चला गया। सही है बाबू, ज्यूकर एक औलाद अपने बाप तै सच छुपावे ना, न्यूए बाप अपनी औलाद तै सच छुपाण लाग रहा है। कब तक न्यू इनकी लात खांदा रहेगा? कद तक इनके ठोकरां में पड़ा रहेगा? कद तक इतना अपमान बर्दाश्त करेगा? कद तक बाबू? ए बेटा, जिंदगी में या चीज लिख रखी है, तो मन्नै कोई दिक्कत कोना। और आगले के रपिये भी तै ले रखे हैं, यो बणते से बणेंगे, यो कर्जा उतर जाएगा। कहाँ तै बणेंगे? यो दिहाड़ी मजदूरी तै? ये दिन के 400 रुपये दे मारती, उसमें तै 300-400 का घर में खर्चा आ जाए है, 300-400 बचे है। फिर भी एक के तो बचे ही सैं ना बेटा, न्यू इकट्ठे कर कर के तार देंगे। मेरा के, वो कुछ इसा मांगे है, मैं कदे जिंदगी पूरा ना कर सकता। तो फिर दे दो बाबू, कम तै कम न्यू मार तो नहीं खाणी पड़ेगी। ना बेटा, जो जान मांगे ना, मैं उसने जान दे सकूं। पर मेरा हाथ नहीं दे सकते। मन्नै सारी सुण ली बाबू, अर अगर जो मेरा ब्याह करने तै तम कर्जे तै कर्ज मुक्त होते हो, तो मन्ने यो ब्याह करने में कोई दिक्कत नहीं है। तू बावली हो रही है के? तेरा अर उस छोरे का कोई मेल कोना। तेरे तै बहुत घणा बड्डा है अर ऊपर तै साइड आले के ऐब सै। मैं क्यूकर अपने हाथां तेरी जिंदगी खराब कर सकूं हूँ? बाबू, तमने ही सिखाया मुझे बचपन तै कि औरत ऐसी चीज होवै कि वा झोपड़ी नै भी महल बना सकै। उम्र तै क्या लेना है, उसका स्वभाव मैं अपने प्यार तै अपने आप जीत लूंगी। मेरी छाती पे तो बोझ रहेगा बेटा हमेशा। अक देख, मैं कितना निर्भाग बाप सूं। अर अगर तम अपनी मर्जी तै मेरा किते और ब्याह करोगे अर वो सही नहीं निकला फेर? वो मन्ने सारी जिंदगी दुखी राख्या, फेर के करोगे? मान जा बाबू। तू मेरे दुराहे पे खड़ी करे बेटा। तन्ने मेरी कसम लागे, तू इस रिश्ते की हाँ भरेगा? ठीक सै, जै तेरी या ए मर्जी है। ये फोन में बड़ा रहिए, मैं थारा घर का धंधा करती करती थक ली। इतने गर्म क्यों हो रही है? आराम से बैठ के बतला लूँ। बैठ के बतला लूँ? क्या हो गया? काल तेरा बड़ा भाई दारू पी के आ रहा था अर उल्टी गेर दी रात ने, सारे कपड़े सान दिए, वे धो के आई हूँ। काल के? वो तो आज भी पी रहा है। तो या ए बात तो कहूँ, क्यों पी रहा है? तू समझा कोन सके के उन्ने? मैं कौन सी बोतल लेके दूँ हूँ? और कई बार समझा लिया, कोनी मानदा। रोज नेमा धर्मी कर ले है, फिर पी आवै है। तो नू तो काम कोनी चाले श्याणा, ठीक है? के तो उन्ने ढंग तै समझा दे, ना तो अपने बोरिया बिस्तरा अलग टेक ले कितै। तो पागल हो रही है, किस तै न्यारे होवांगे? एक भाई सै, एक माँ सै, उन तै न्यारा हो जाऊं? तो फिर उन्ने समझ कोनी आती के? तो कौन समझदा वो? बुरा जाम जावे और बुरा आ जावे, भुगतना पड़या करे। तो इसका ब्याह कर दियो ना, यो आपे सुधर जागा। मैं तो सांझ पहले कर दूं, जे कोई रिश्ता आला आवै तो। जो आवै है, इसकी हालत देख के उल्टा ही भाज जावै है। क्यूकर आवैगा फिर? नू बता, गाम में कईयां गेल्यां जूत बजा के आ जावे है। गाम वाले तो पहले बता देंगे, भांजी मार दें, उनका फलाने के तो इसा आदमी है। गाम वाले तो मौका ही कोन देंदा अगला, खुद ही बता दे है, अगले समय पी के खड़ा हो जावे है। उसका तो यो एक काम हो लिया। मेरी बात सुन ले, तेरे तै पहला भी कही थी, इब मैं फेर कहूँ हूँ के तो इसका कितै ब्याह कर दे ना, मेरे बस की कोन्या, मैं अपने घरां चली जांगी। देखां ही कितै हाथ मारांगे जे बात। इसके कपड़े धो धो के उल्काई मन्ने आवे हैं, क्यों ना समझता तू? तो फिर क्या हो गया? हफ्ता में बदला है यो, धो दिया कर। अच्छा, वे सड़ांदले मैं धोऊंगी? तो मैं धो दूंगा। धो राखे तन्ने तो, गेर के आ जा मोरी में, मन्ने धोने पड़े हैं। बस तो शांत हो जा, माँ सुन लेगी, वा न्यू कहेगी के। सही है, सुन लेंदे, बेरा तो पाटे उनके क्यां तै जूत बाज रहा है। तो बेरा तो उसके सही। घेटे में गूठा दे दो, और ना मेरे ते दे दे। तो भाई सै बड्डा, किस तरह मार दूं? मन्ने मार दो थाम। मुंह बढ़ाई जाओगी काम तै डरदी। न्यू तो सको नहीं कहता काम ढंग सिर करे लेवे। इसकी गलती है, गलती तो भाई की है, ना सुधरता। ठीक सै, कोई बात कोनी। यो काम ना करे ने, तो मन्ने करना पड़े रे। ठीक है। किस तै बात करने लग रहा? मुंह पर रैपटे खाण वाले काम कर रही तू। ये रपिये मन्ने नू कही थी अलमारी में धर दिए। वो मैं सो मांजनी चाहूँ थी, मैं सोची बाद में कर दूँ। अरे कोई और आ जा, वो ताई वाला वर्गी चोर ले जाई सारे ने। कोई ना आवे, अड़ै कौन आवै था, भीतर कमरे में थोड़ी ना होगी सीधी है। एक तो बकवास ना करे मेरे आगे। अरे टाइम सिर पर मेरे कर्म में सारी से क्या तो बैठे हैं। दे दो, इब धर दूंगी। वो मैं नू कहूँ था, तेरी माँ धोरै फोन कर दे। माँ धोरै फोन कर दूँ? हाँ, राजेश का रिश्ता पक्का कर दिया है। राजेश का रिश्ता पक्का कर दिया? किस गैल कर दिया? थारा तो कसूता काम सै, आम खाणे के पेड़ गिणने। तो बातें तो पूछो हूँ, के सारी हाण सर पे चढ़ना। और थमने न्यू बेरा है, राजेश कितनी दारू पीवे है, क्यों किसे की छोरी की जिंदगी खराब करने लाग रहे हो? कसूता काम सै भाई। एक बात तो है, किसी और का बारे में तो मैं सोचता कोनी। तेरा भाई सै वो। भाई है मेरा, लेकिन मैं भी एक लड़की हूँ, नू किसी की जिंदगी खराब होती किस तरह देख लूंगी? इस पर आराम तै बैठ जा तू, इस पर नहीं बैठेगी ना, तो बात समझ में कोनी आवै किमे भी। जिसकै रपिये मांगू ना कुंडू के, उसकी छोरी सै। और उसतै बात करी मन्ने, मखा तेरी छोरी का है ना, ब्याह कर दे मेरा साला के गेली। और तेरे सारे रुपये माफ कर दूंगा। के खरीद के ल्याओगे तुम छोरी, किसी बात करण लाग रहे हो? तो नू तो रपिये देण नै सै कोनी, कम तै कम तेरा भाई का तो घर बस जाएगा। मैं थारा बारा सोचण लाग रहा हूँ, अर तू मन्ने आग दिखाण लाग रही है। कल नै अपणे बेटी होगी, अर आपां उसका नू ब्याह कर देंगे, कदे कोई अपणे रपिये मांगदा एक तो फालतू ना बोले तू, भगवान ने सब क्याहें की मौज दे राखी म्हारे। अच्छा ना, टाइम का बेरा ना होंदा, किसका कद पलट जा। तेरे तै जितना कहा गया है ना, उतना ही कर तू। मैं तो यही कहूँ थी, एक बार फिर सोच लो। के सोच लूँ? उस छोरी के बारे में। अगर कल राजेश ने दारू ना छोड़ी, तो उसका बेचारे का क्या होगा? उनके बारे में सोच कर ना, जब मैंने यो फैसला लिया है, अक मका इसका बाप के ना ये बूढ़े हाड हो रहे हैं, कोनी तारे जा रपिये। ठीक सै, जे ना ही मानो तो कर लूँगी मैं माँ तै बात। कर ले। ले, फोन तो मिला के दे दो। हेलो। ठीक सै बेटी, बढ़िया हो गया, बात कर ली। के कह थी माँ? अरे के कहूँ थी, बटेऊ नै बात कर राखी सै, कोई छोरी देख राखी सै। किस खातर है? तेरी खातर है। तो माँ, थम इतनी लेट जाग गए, मैं इतनी उरे न था, आज ती कोन सोची थमने? तेरे कर्म देख ले निर्भाग, दारू छोड़ दे नै तो पहला रिश्ता हो जा री, या नौबत कोनी आवै। रविंद्र, ए रविंद्र। हाँ माँ। आ जाएगा तो के लेगी दारू, मैं कोई बेवड़ा सूं, यार दोस्त पकड़ के हाथ बिठा ले सै, ले ले भाई दो घूंट। या अच्छी बात कोनी बेटा, यार दोस्त बुला ले हैं, दारू प्या दे सै। तो भाई, तन्नै जाणा जरूरी सै के? न्यू बता दे यार दोस्तां धोरै। तो छोड़ दूंगा, नू बता दे, एकदम तो छोड़ देगा, नू पींदा हो तो। 70 तो माँ की कसम खा ले, 150 मेरी कसम खाई बैठा है, कदे ना छोड़ी तन्नै तो। थम कोनी बसण दो मन्नै। बसण कोन द्यां? और के? तू रहण दे। के कहती माँ, बता? नू कहूँ थी बेटा, भाई खातर छोरी देख राखी सै। किसनै? हाँ, वो बटेऊ नै। अच्छा? हाँ। या तो बढ़िया ही बात सै माँ। ऊपरला मन तो हंसै सै, तेरा सारा बेरा सै मन्नै। ओ भाई, मैं तो न्यू चाहूँ हूँ, तेरा घर बस जावा, दोनों भाई बराबर के हो जावां। चाहवै तो भी पहले, पहले बस जा रे। और तेरे कर्म रे, वो ना दिखदे तन्नै। वो तेरे कर्मां की देखै है, दुनिया में कौन दारू कोन पींदा? कोई कहता है नहीं, आधा काम पीवै सै यार। छोड़ देगा। कोई बात ना, इब भी घणी वार ना हुई है। चलो ठीक। और एक काम करो माँ। और आगे ना पिए बेटा। कोन पीऊँ माँ? हाँ। इब नेम करूँ के? नेम ना, रहण दे, नेम तो तू कहना रविंद्र का घणी बार करे सै। अरे तू पिए ना। ए माँ, कोन पीऊंगा यो, ठीक सै। तू एक काम कर, बटेऊ नै कह दे, छोरी देख के आवांगे फिर। छोरी देख्या करे के, देखी भाळी सै, सौ बिध की मारे, और पड़ोस में नाड़ काढी पाओगे। ठीक है जी माँ, के करांगे देख के, अपणे तै तो बढ़िया ही पाओगी। मेरे तै तो बढ़िया ही पाओगी, उसके न्यारे ऊँ लटक दे पाओगे। और के कमी है मेरे में? दारू ही तो पीऊँ सूं, छोड़ दूंगा कह दीजिए। बेटा, उसके गेली क्यों माथा मारै है? ब्याह तै दारू छोड़ दे, फिर चाहे तू किमी करी जाइए। और पच्छे भी छोड़ दिए भाई, पच्छे के जरूरत पीणी। अरे पाछे की पाछे देखी जागी, पर प्रथा तो होण दो तमी। अरे मैं तो छोड़ दिए बैठा हूँ, ये को को कीड़े मारण लाग जा डंग, उस टाइम पीणी पड़ जाए थोड़ी बहुत एक घूंट। कोई नहीं, ये तो रोज पी का हो आप तो। और कोन पीऊँ बोड़िया, रहण दे। जा तू, जा चू बणा दे। ठीक। चाह बणा ले, तू इसका गळ में ना घाल्या कर, या है दादी बन गई। ए माँ, डट जाओ ना, सारे सींग फंसा लो एक सेकंड में। तो तै बोल ले। भाई, मैं न्यू कहूँ, ये कोई काम धाम भी लाग जाइए। ठीक। के करूँ भाई, पढ़ाया था हमने कोनी मैं, माँ ने स्कूल में कोन जाने दिया कदे। ना, कोई बात कोनी भाई। सारी ट्रेनिंग आप देगा के ब्याह खातर, दारू भी छोड़ दिए, काम भी लाग जा, और छात पर डाक भी मार जा, देखेगा के सारी बात। ए माँ, इतनी मेर ले है ना, जब सिर पे बैठ गए हो। और हाँ, यो नु सोचा है कि यो दिहाड़ी घेरा करे, कुंडी घेरे। अरे भाई, मेरे लिए फैक्ट्री में लाग जी, उड़ै लेबर में जरूरत सै। देख ले, लेबर ही लवाओगा। अरे तो भाई, तू पढ़ा लिखा तो कोनी यार, मेरे लिए कुर्सी दिवा दूं, मेरी चलदी हो तो। तो मैं खेती करण लाग रहा हूँ थोड़ी सी के। हाँ, खेत में जांदा तो कोनी, लैण तो पड़ोसी बदले हुड़ै। ओ भाई, तू तेरा काम कर, इतनी ताचड़ ना पाड़ा इसका गेली। रुखाली करूँ हूँ, भी काम हो सै। ठीक सै माँ, ना मानो तू मेरी। और राजेश का गळ में घल गया बिना बात ने। जब मैं खेत में नहीं जाऊँ ना, रोज सारी फसल ने खा जा रे। इन्हें बेरा तो कोनी इस बात का। बस बेटा, या तेरी दारू वाली गलती दिख जैसे, या ना हो ना, तो तेरे में कोई कमी कोनी। तो महारानी, टंके बैठ गी एक बेड पे, न्यू भी सोचना चाहिए, आदमी का ध्यान नहीं रखा करा। क्या बात होगी जी? अरे कम से कम दरवाजा पै आ, उधर बैठी है, फोन पर लाग रही सै, के बतलाओ तू, किस तै बतलाओ सै? मैं कद फोन पर लाग रही थी, आपने बहम होया है। मैंने उड़ै तो देख ली थी, मेरे देखे पाछे फोन धरया सै, झूठ बोलने लाग रही। मैं किसे तै बात कोनी कर रही थी, अर जे बात कर दी तो आपने बतांदी कोनी। वो नहीं बतांदी, तेरे बाप के तो लखण लेके आई कोनी आई है। इस तरह पेश आया कर पति की स्यामी। आंदे जबान लड़ाण लगी बराबर में। गलती होगी। गलती है या? गलती होगी। आपे सोचनी चाहिए। माफ कर दो मन्ने। रोटी लेके आऊं के? बस यो ही काम सै रोटी। पहले कहा था पैक कर लूंगा। सारा नशा तार दिया है कि नहीं? थोड़ी की वाले पीसे फूक के आया था, बड़ी वाली पी के आया था। तो मन्ने के गलत कह दिया जी? मैं तो थारी गेल हूँ। इब तम मन्ने किस तरह ही राखो, मन्ने कोई दिक्कत कोनी, लेकिन आप तै छोटी सी विनती है कि मेरे बाप तै कुछ ना कहो। के बात? क्यों नहीं कहूँ? तेरा बाप सीएम लाग रहा सै, तेरा बाप तै किमें ना कहो। जिसी तू सै, उसा ए तेरा बाप सै। एक ही दिन में पिछाण गए मैं कैसी हूँ, कैसी नहीं। आदमी ने आंख्यां में देख के बता दिया और उसका रंग किसा है। अब तुमने आंख्यां तै देख ली। चलो, लेकिन अब तो जैसी हूँ, थारी हूँ ना। सै म्हारी, लेकिन शराफत का ढोंग करे है तू, शरीफ कोनी लगदी मन्ने। रोटी लेके आऊँ मैं? हाँ, रोटी ले आओगी। एक बात कही थी, वा गोली कोनी, अलमारी में बोतल धरी है, ठा ले पहले उसने, फिर लाइए रोटी। ठीक। हाल मचा राख्या। कोई संगवा के राजी कोनी, ब्याह का सारा सांग खिंड्या पड़्या। माँ। हाँ, बोल। नहाई सै के ना, पैरां कै हाथ लाण लाग री न्यू। हाँ, बोल। माँ, ये सारी रात दारू पींदे रहे, तम इनतै समझा दो ना। सारी रात? हाँ, सारी रात बोतल नीचे कोनी राखी उन्हांने। 4 बजे सोए हैं पड़ के। और इतनी दारू के पीणी अच्छी बात है सेहत के लिए? पीवे सै तो तेरा बाप के पीसे पीवे सै के, कमावे सै और पीवे सै, तेरे के दिक्कत होगी? तो माँ, मन्ने के गलत कह दिया? मैं तो बस थारे तै न्यू कहूँ हूँ, अगर तम समझाओगे तो के बेरा वे मान जा। तन्ने ठीक के कह दिया, तू तो मेरी दादी बन गई, मन्ने ज्ञान बांटण लागी, घणे चौधर के फार्म ना भरे। माँ, ठीक कह सै या। के ठीक कह सै? छिपकली सी बोले बहुत सै। जिस दिन रिश्ता होया, उसे दिन कह दी थी। माँ, मुश्किल तै तो रिश्ता होया, पाछे दारू पीण लागे तो तेरे तो दो दूंगी। बकवास करण लाग री। के करण लाग री? ठीक है। माँ, यो तो बड़ी मुश्किल तै ब्याह होया है, दोबारा ब्याह भी नहीं होगा। तू जा ना अपना काम करे ने, ले लियोगी आज घूंट। और आपकी घर की पीवे सै। रोज लेवे। तेरे बाप की पी ली, किसका की? मैं कमा के ल्याऊं सूं। माँ, ठीक है, अब नहीं कहने की। हाँ, जा तो अपना रास्ता नाप ले। जा तो बेबे, क्यों नहीं कवेगी? कवेगी खूब। हमने तो बहुत सहन करी थी। छोड़, चल। आई सै छिपकली सी, बोले बहुत सै, तेरा इलाज करूंगी पहला। काम का हाथ लाओ कोनी। देखिए ब्याह के डब्बे, तेरे कर्मां नै रोण लाग रे तेरा बाप का ने। कोनी निपटा है काम? निपटाण लाग रही हूँ। रोटी पैक कर दे यार। रोटी पैक कर दूँ? हाँ। क्यों, क्या तै? तू भी घरां बैठ जा। मैं घरां क्यों बैठूंगा? हाँ, हाँ, माँ कमाण लाग रही रे, आपां तो माँ की कमाई तै चालां हां। हे भगवान, कौन कह गई ये बात? या बात माँ ने खुद कही है। तन्ने मान ली? मेरी बात सुन ले, सुबेरे सुबेरे उसके गेला रोला मचाण लाग रही थी, बहू गेला। हैं? ऐ के न्यू कहे, मेरी कमाई तै पीवे मेरा छोरा दारू, वो भी ना सुधर रहा। तू है ना, जो किमे करे इस घर में कर लेने दे, बीच में मत बोल जाएगा। अरे क्यों ना बीच में बोलूं, जायज बात तो कही जागी, मेरे पे ना रुक्या जा। ओ ना जा रे, डाट ले गात ने, कही जाओगी। तन्ने क्या जरूरत पड़ी है? क्यों जरूरत ना पड़ेगी? अपना फर्ज पूरा हो गया है, ब्याह दिया, थ्या दिया, कमाओ चाहे ना कमाओ, उनकी मर्जी है। तो ठीक सै, अपना और किते रहण लग जा, चल किराए पे चलांगे किते। कित जाओगे? किते तो चलांगे, फिर इस घर में मेरे पे तो ना रहा जावे। रहना तो आड़े पड़ेगा, कल तो भाई का ब्याह होया है, आज न्यारे हो जावां। हाँ तो के करां, तेरी माँ की अर तेरे भाई की सुनी जावां, वो काल भी दारू पी आया। वा चिंता ही भाभी ने है, वो पीवे सै, खावे सै, कमावे सै, के करेगा के नहीं, तू भड़क ना पाला है। तो फिर वो एक इंसान कोन्या के, हैं? ये ब्याह पाछे तो दारू दारू पी है, कल नै उसका मारे भी गा, पिट्टे भी गा, उन्हें घर ते भी काढेगा, फिर के कर लेगा? तो उनका आपस का मामला है, धणी बीर की सौ बर बिगड़्या करे, सौ बर बण्या करे। ठीक सै फिर, आड़े या बात आगी ना, तो या बात मैं तन्ने फेर कहूँ हूँ, मेरे पाड़े ना रह्या जा, ना रह्या जा। इब तन्ने जो करणा वो कर ले। तू 1000 बर कह, चाहे लाख बर कह, मैं न्यारा भी कोनी हूँ और किते बाहर जाके भी कोनी रहूँ। अब फिर तू नू भी कह है, इन तै अपने के मतलब, और नू भी कह न्यारा भी ना हूँ, तेरी तो दोनों साइड की बात सै। अरे तन्ने बीच में बोलना जरूरी सै के तन्ने? तो के करूँ, वो तेरी माँ भी तो बीच में बोले है। हाँ तो सुनी जा कर बस तू। मैं ना सुनूं, मैं उल्टे जवाब देण लाग जांगी कल नै, फिर मेरे तै नू मना कि तू माँ तो ओड़ा हाथ का मारूंगा, माँ का स्यामी बोली है तो। मैं तो न्यू ए बोलूंगी, और जो तेरे पे हो ना, तू वो कर लिए। तू रहण दे, एक थप्पड़ मारूं ना, भीतर से भी पाई जाएगी। कोई बात ना, उसने तो हाथ लगाण दे फिर, तू मन्ने चाहे जान तै मार दे, उसकी फालतू की ना सुनूं मैं। मेरी तो सुन ले, उनकी ना सुने तो। उनकी खातर अपना जूत क्यों बजाण लाग रही है? तू अपना क्यों उजाड़न लाग रही है? न्यू बता दे ना। ठीक सै फिर, मैं कोन्या उजाड़ूं। मेरे ते बेतुकी बात में ना करया कर, और मेरे पे ना उल्टा होया ना देख्या जा। अगर वो बहू ने किमे कहेगी ना, तो मैं कोई कसर ना हाँ, तो तू कह लिए, फिर माँ तन्ने चार सुणावेगी, मेरे आगे बैठ के ना रोइए फिर। तो सुणा लेगी। हाँ, तो फिर? तन्ने तो किमे समझाणी ना माँ तै, अक माँ तू क्यों लड़्या करे उसके गेल्यां? ओड़े गोदियां में बालक सै के माँ, जो उसने समझावांगे आप? अरे कल तो आई है वा। तो मैं क्या करूँ, धक्के मार दूं के फिर उसके? तो समझा उन्ने, अक भाई, इब दारू मत ना पिया कर, इब तेरे दो पेट लाग गए हैं, अपना कमा ले, धमा ले। हाँ, तो ये देख, या राह लागदी बात करी है तन्ने। ये तो पहले भी कह्या करती, के तन्ने समझा लिया? तो कही तो मैं भी थी पहले, कदे मानी उसने, राम नीचे आ जाए ना, उसकी भी ना माने वो। बस, अपनी जिंदगी उन्ने खराब करनी थी, ये जिठानी की ओर कर देगा वो, ठीक है? इब तू एक काम कर, मन्ने तेरी रोटी पहले ही बांध राखी, मन्ने बेरा था तू ड्यूटी पे जागा, पर तेरे अक्कल तो लगा दूं, पर तेरे वा भी ना लागे। ठीक सै, तन्ने सै ना पूरा ज्ञान। ले, ये भी यार रूसगी भाई, बात ना बात किमे। झूम बराबर झूम, झूम बराबर। कितनी बार कह राखी है, मेरे स्यामी ना आया करे, क्यां तै रास्ता रोक दिया? वो, मेरी तबीयत खराब हो रही है। तो फिर मैं क्या करूं? डॉक्टर के दिखा ले। डॉक्टर के तो जदे जांगी ना, अलमारी में पीसे रखे थे, थमने लिए हैं? हाँ, लिए हैं, ले कोन सकदा मैं। तो कम से कम नू तो देख लिया करो कि अगले इंसान की तबीयत खराब हो रही है। एक एक रुपया जोड़ के तो मैंने पीसे इकट्ठे करे थे 4-5 दिन में। कदे ठीक भी रही है के तू? तबीयत खराब हो रही है। अरे मन्ने जरूरत सै, कोन ले सकदा के? तो इस दारू तै घर चल जागा? या दवाई तो जरूरी थी, दारू होगी। मेरा दारू का जिक्रा नहीं कर देगी। कितनी बार कह राखी तेरे ती? हिंदी में समझाऊं के? मन्ने मना थोड़ी करी है कि तम दारू पीवो या ना पियो, बस दवाई लाणी थी, और तो कुछ नहीं। तन्ने दारू की पड़ी है, दारू पीऊं सै, दारू पीऊं सै। दवाई बिना कोन सरदा तन्ने? कितने दिन तक तो काटण लाग रही हूँ बिना दवाई के। मरे कोन तू इस हराम तै बिना दवाई के। अर तेरे पीसे मैं कोन बरत सकदा, न्यारे न्यारे सै के? मेरी कमाई में बचाए होंगे। थम कमांदे तो फिर बात ए के थी, रोला भी तो इसे चीज का है। इब मन्ने तू सिखावै के, मैं कमाऊं कोन कमांदा? मन्ने नू कद कह दी, थारे तो समझाण लाग रही हूँ बस। समझाओगी तू मन्ने? तै समझाओगी? हाँ, इतनी स्याणी होगी? निर्भाग। तो माँ लाग रही भाषण देने, कै बार कह ली? क्या बात सै? माँ, पैसे राखे थे दवाई खातर, ठा के दारू पी गए। खातर रखे क्यों थे? दारू पी के पीऊंगा मैं तो। डट रे, तेरे पीसे दारू पियो सै और तेरे पीसे तो नून मिर्च चल रहा सै म्हारा। तो माँ नू तो देख लिया करो, तबीयत खराब हो रही है मेरी, मेरे पर नहीं खड़ा होया जांदा, चक्कर आवे है। तेरे बाप ने करवाया ये धंधे सै, तेरे पर लगा दी, नू लगा दी। आगी बीमार भेज दिया आड़े, आगे इलाज कराई जाओ इसका। बीमार भी थारे घर ही आके हुई हूँ। तो क्यों हुई है? म्हारी कमी है क्या? कमी तेरी है। ठीक ठाक रहो यार। जब दवाई नहीं दुआने के तो इंसान हूँ मैं भी, तकलीफ होवे है मेरे। हाँ, रो ले पहली, रो ले, देख किस तरह आंसू दिखावे सै। ओ भाई, चुप हो जा ना, सारी गाल कट्ठी हो रही है। रोई जागी, मैं किसे डरूं सूं? ये कैसे पीसे काढ दिए, यो क्यों काढे था? मैं पहले पीसे चोरिया करता, तो खूब बेरा है इसकी। हाँ, बीबी। तेरे कान पर दूंगी, कदे कोन चोरे इसने। माँ, हाँ भरे हैं ये, इन्हां ने ठाए हैं। कद ठाए सै बेटा? ए माँ, ले गया था, मन्ने जरूरत थी। क्यां में जरूरत थी भाई तन्ने इसी? आदमी ने सौ जरूरत हो है, क्यां में जरूरत थी, तै पूछेगा? अरे तो के काम करके आया है तू? भैंस खरीद के ले आया है इसी? बोलण कोन दे माँ मन्ने यो। बोलण कोन दे। चली गई नहीं, बेकसूर सै इसका। हाँ भाई, बैठे हो तो और भी काम हो सै। बालक ने लत्ते ल्याणे पड़ गया और जूते ल्याणे पड़ गया, घर का सामान ल्याणा पड़ गया। माँ, इसने काम सिर लगा दे, इसकी उम्र लेनी छोड़ दे तू। ओ भाई, मेरी लुगाई धोरै भी होगा ना, तो मेरे पे भी हो जाएगी। घणा ना बोल्या कर तू। मैं तो जायज बात कहूंगा भाई, इसमें तू ओछी भाभी हो। हाँ भाई, तू उसके मुंह पे कहण लाग रहा है, एक साइड में ले जाके तो कह दे रे। बेरा पट लिया उसने सारी कमियां का, के के कमी है इसमें। किमे कमी कोनी, तन्ने कर दी कमी मेरे में। हाँ, मैं या कमी है इसमें, या कमी है। इसका ब्याह ना होया ना, जिब भी तू कमी कर देता। और बेटा, ठीक सै? हाँ, हाथ उठाई बात कर। के है? क्यां तै आ गया? बेटा, कई दिन हो लिए थे, मैंने सोचा छोरी का बेरा बाड़ी ले आऊं हूँ। मन्ने सारा बेरा है, क्यां तै आया है। फोन करया थारी छोरी ने, ज्यां तै आया है ना? ना बेटा, इसी तो कोई बात कोन्या, मेरी तो कोई बात ना हुई। सारा बेरा है, बात या ए है और कोई बात ए कोनी। क्यां तै आया है यो मुंह ठा के ने? छोरी तै मिलण आया था जी, कई दिन हो लिए थे। देख ले, बात आ गई ना, छोरी तै मिलण आया है। फोन करया होगा उसने। क्यों, एज पाटै तेरा छोरी बिना? मिलण आया सूं। एज पाटण की बात कोना बेटा, तन्ने बेरा है, उसके सिवा मेरा जिंदगी में कोई कोना। उसते मिलण का जी कर गया था, कई दिन हो लिए थे देखे, ज्यां तै आ गया था। जिसा आया है ना, उन्हें पैरी उल्टा चल जा। उल्टा कोन जाऊं माँ, आपकी छोरी ने सिखा के जागा, न्यू करिए, न्यू करिए, और कोई मकसद कोनी इसका आण का। पैरां ने काट ल्यूं, और ये के ले रहा है, हैं? हमने देखे कोनी ये, उल्टा भाज जा। दो मुट्ठी बेर ले आया, चाल छोरी के जांगा। सनक देणी है बेरा की। चौधरण, इतनी कड़वी कड़वी क्यों बोलण लाग रही हो? मेरी छोरी तै किमे गलती हुई हो, मेरे तै हुई हो, मैं माफी मांगू हूँ। छोरी तन्ने बेच राखी, छोरी का मांगा है के सै? न्यू कह, के गलती हुई है? न्यू देख ले, के दिया था तन्ने डैण ब्याह में? हाँ। सुक्की छोरी दे दी, ना ओड़े करिए तू, ओड़े खाइए पिए, ओड़े ओढ़िए पहरिए। छोरियां ने शर्म कोनी आई? एक बरात थी कही थी, वा भी कोन बुला सक्या। बेटा, मेरा भगवान गवाह है, आज तक कदे मैंने छोरी का घर का पाणी भी नहीं पिया है, और तू इसे इसे इल्जाम लगाण लाग रहा मेरे ऊपर। देख राखे भगवान ने, और तू आगै नै रास्ता नाप ले, ठीक है? और आज क्यों आ गया रे? आज क्यां तै आ गया? एक बार मेरी छोरी तै मिलवा दो, मेरे कई दिन हो। आया छोरी आला। इब धक्के मारूं, कापे चला जाएगा? ना कोन जा, किमे लेके जाओगा? जाऊं सूं। आ गया उरा थूण सा मुंह आला। आ जा माँ। देख, चाल मैं भी तेरा ने। और क्वाड़ बंद कर दे रे, का भरोसा कोनी। भाभी, न्यू कद तक काम चलेगा? एक बार समझा के देख लो भाई ने, प्यार तै के बेरा मान नी जा थारी बात। कै दिन हो गए समझांदे समझांदे, जे माननी होंदी कद के मान ना लेते। बात तो थारी भी सही है, और मैं तो राहुल ने पहले नाटी थी, क्यों किसी की छोरी की जिंदगी खराब करो हो, लेकिन मेरी भी कोई सुणे जद ने। और भाभी, मन्ने उस बात का भी बेरा है कि आपके पापा आए थे और माँ ने और भाई ने वो धक्के मार के काढ दिए। बाबू आया था? हाँ, कि कई दिन हो गए मेरी बेटी तै बात करे, मैं मिल के आऊँगा। अरे इन्हें गली में तै धक्के मार के काढ दिए वो। अगर इनके ऊपर कर्जा ना होंदा ना मेरे बाबू का, तो मेरा बाबू मन्ने इस घर में झांकण भी कोन देता। और मन्ने इतना भी यकीन है, जे उसने सच्चाई का पता चल गया ना कि मैं उरे दुखी हूँ, तो वो मन्ने ले जागा आकड़ ते। लेकिन मैं तो यही कहूँ भाभी कि आप इस नरक तै तो अच्छा अपने घर चले जाओ। अरे मन्ने बेरा है, मजबूरी आपकी, आप चाह के भी कुछ ना कर सकते। मेरा बहुत जी बळै थारे खातर, लेकिन मैं कुछ भी ना कर पा रही। सृष्टि, इस घर में सिर्फ मन्ने तू बहन के रूप में मिली है, नहीं सारे रिश्ते तो झूठे हैं नाम के। मैं आपके साथ हमेशा खड़ी रहूंगी। आप एक फोन कर दियो कि सृष्टि, मैं आड़ै दुखी हूँ। अरे यो दुख तो मैं दूर ना कर पा रही थारा। जो मेरी किस्मत में भगवान ने लिख दिया, उसने भगवान ही दूर कर सके है। आदमी के बस की बात कोनी। अर वैसे भी इब तो मैं इस घर में ब्याह ली आगी, सात वचनां के बंधनां में बंध गई। चाह के भी इस रिश्ते ने मैं कोन तोड़ सकदी। भाभी, सात जन्मां के बंधन में तो बंध गई, लेकिन न्यू बेरा थमने, गलत करणी तै ज्यादा गलत सहन करणिया गलत हो है। जो इंसान अपने खातर नहीं लड़ सकता ना, उसका साथ तो भगवान भी ना देवे। अगर भगवान ने साथ देना होंदा, तो आज शायद मैं इस घर में ही ना होती। मुझे लगे वो भी मेरे ते मुंह मोड़े बैठा है। तू टेंशन ना ले। छोड़, तू न्यू बता, क्या खावेगी? मेरी खाण की छोड़ दो भाभी, आप एक काम करो, आप ना घर चले जाओ एक दो दिन खातर, इनने वो भजा दिए, आप तो जा सको हो। अर फेर आप ना मौसा जी तै मिल आइयो, उनने भी थोड़ी शांति हो जाएगी। क्यूकर जाऊँ इन तै ऊपर होके? ऊपर होके की कौन कहवे है, एक बार पूछ तो लो। तू टेंशन ना ले, आजा। एक बार करिए भाई तै बात। आप मेरी गेल्या तो जो मर्जी कर लो, मन्ने कदी थारे तै कुछ नहीं कह्या है। मार पिटाई करो हो, पीसे ले जाओ हो ठा के, कदी मेरी तबीयत नहीं पूछते, न्यू नहीं पूछते कि तू ठीक है या नहीं है। पर थारे तै बड्डे हैं वे, बाप समान है। क्या तम अपने बाप के भी न्यू ही धक्के मार दोगे? इसा लागे मन्ने, कीड़ी के पांख लाग गई अर वो आसमान उड़े है। तू धरती की कीड़ी, धरती पर रह, घणी बोल्या नहीं करे। मैं तो धरती पर रह रही हूँ, कदे थारे तै ऊपर होकर ना चली। मैंने को तेरी औकात सै ना, उतनी बात करया करे। मेरे से बोलने तेरी औकात कोनी। मार दी धक्के, के कर ली मेरा? औकात तो थारी भी कुछ ना थी। अगर सिर्फ मेरे बाप के ऊपर कर्जा ना होंदा, इस कर्जे के बदल तमने जिंदगी बर्बाद करके रख दी मेरी। हाँ तो करांगे, कर्जा दे राख्या है, गिणा राखे थे। अरे, अरे। किसे की इज्जत तै बढ़कर किसे के लिए पैसा नहीं होंदा, लेकिन तम, थारे तै नीच आदमी तो मन्ने कोई कोनी देख्या। नीच? मैं नीच? मन्ने नीच कहूंगी, हाँ? के लाग रही तू? तो के गलत कहण लाग रही हूँ मैं? मन्ने कह रखी ना, मेरे स्यामी जबान ना काढ्या कर, नहीं इस जबान ने काट दूंगा मैं। तन्ने मेरा एक रूप देख्या है, ये ऊपरला, इसके भीतर राक्षस बैठ्या सै। वो भी तो देख लिया था मैंने। मजबूर ना कर दिखाने पे, दिखा सकूं मैं। मैंने देख लिया था राक्षस तो उसे दिन, जिस दिन फेरे लेके थारी गेल आई थी। लेकिन मैं भी ये चीज बर्दाश्त नहीं करने की कि तम मेरे बाप की बेइज्जती करोगे। मेरा भगवान है वो। कमाल हो गया, मेरे बारे में इतना जाणे है, वो धमकी दे है। अर इस राजेश ने, तन्ने कोनी बेरा, मार के नै इसे कमरे में दाब दूंगा, बाहर खबर भी कोनी जाएगी। देख लिया मैंने थारा रूप, लेकिन मैं भी कहण लाग रही हूँ, दबूं कोनी। और जहाँ मेरे बाप की बात आवेगी, वहाँ मैं अगले इंसान ने मार भी सकूँ हूँ और खुद मर भी सकूँ। जीणा चाहवे भी कौन है? मैं तो खुद चाहूँ कि तम मन्ने मार दो, और मेरा बाप कम से कम मेरे वजह तै दुखी तो नहीं होगा। उसका या तसल्ली हो जाएगी कि उसकी छोरी इस दुनिया में नहीं है। मैं घटिया लुगाई के मुंह कोनी लाग्या। लिकड़ जा उरे तै, जाती रह। बकवास है। उठोगे? एक लुगाई आई यार, ढंग की कोनी। कदे किमे, कदे किमे। स्यामी बोले सै। हिम्मत इसकी। रजनी, ए रजनी बेटा। मौसा, राम राम। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, बस मैं काम आया था। उदन के धक्के भूल गया, फिर दोबारा फिर आ गया। चुप करे जाके तेरे पा। ना बेटा, तन्ने बोलण की जरूरत ना। इस घर में आकर राजी मैं भी कोनी, पर मेरी बेटी की तरफ आड़े मन्ने खींच ल्याई। मन्ने आच्छी ढाला बेरा है, तमने मेरी छोरी गैल के कर रख्या है। हाँ, हमने तेरी छोरी की बेरनमाटी कर रखी है, क्योंकि हमने तेरी छोरी खरीद रखी है 4.5 लाख रुपया में। राजेश, के बोलण लाग रहा है तू? न्यू देख ले, तेरा सुसरा है यो। बेटा, छोड़, आज एक बेटी का बाप बोलेगा और ये सब सुनेंगे। हाँ तो बोल, के बोलेगा? खोल मुंह। के है? ओए। ये के तमाशे करे सै? मेरी छोरी का हाथ लगाने की जरूरत ना है। तेरी हिम्मत किस तरह हुई इन्हें इसका हाथ लगाने की? बोलो ना। राजेश, किमे शर्मा ले। रुपया में खरीद रखी है तने? हाँ, खरीद रखी है। ये पकड़ 5 लाख रुपये, राख इन्हें अपने धोरे। जब मन्ने बेरा होता ना, अक मेरी छोरी की इतनी खराब माटी हो जाएगी, तो मैं इस घर में कद्दे ना ब्याहूं। जिस मकान में मैं रहूं सूं ना, उसने पहला ही बेच दूं। इस छोरी ने मेरी गरीबी देखी, मजबूर हो रहा था मैं। इसने मेरी आंख्यां पाणी देख्या, ज्यां तै या राजी हुई थी इस घर में ब्याह करण खातर। अब कोई बात कोनी बाबू, जब नू तेरा कर्जा मिटे है ना, तब मैं मिटाऊंगी। माँ। के माँ? पूरे ने बात करे, मिल गए ना तने तेरे रुपये? आज अपनी छोरी लेके जांगा आड़े तै। आज दुनिया की कोई ताकत मन्ने ना रोक सकती अपनी छोरी ने अपने गैल लेके जाऊंगा। ना चौधरी साहब, गलती होगी। अर इसी ना करो, छोरी तो उरे तारीं छोड़ द्यो। छोड़ दे ना चौधरने। गलती मानो हो तम। आज गलती तम बेरा क्यों मान रहे हो? क्योंकि थारे हाथ में मेरे बाबू ने अपना घर बेच के या रकम धर दी। अगर आज भी थारे पीसे ना आंदे ना, तो तुम सारी जिंदगी मेरी गेल बिराण माटी करके राखदे मेरी। अर तम बड़े हो उम्र के। बेटी, सब किमे सहन करया, दारू पी, वो भी, मार पिटाई, वा चीज भी बर्दाश्त करी। स्याणी। लेकिन तम तो भूल ही गए कि थारा मेरा रिश्ता क्या है। मांग में सिंदूर भरना कोई गुड्डा गुड्डी का खेल नहीं होंदा, लेकिन तमने खेल बना दिया। स्याणी, मानू हूँ, मेरी बहुत बड़ी गलती थी, लेकिन नू ना छोड़ के जावे। मैं सारी बुराई ने छोड़ दूंगा, दारू भी छोड़ दूंगा। तमने जिस लक्ष्मी तै प्यार करया ना, वो लक्ष्मी तेरे हाथ में है। ना बेटा, या तमने कदे के मानी कोन्या। मौसा, आप ठीक कहो हो, रजनी ने ले जाओ आड़े तै। ना तो ये इसे दरिंदे हैं, इसने तो काट के खा जाएंगे। किसी बात करे सै तू? चुप हो जा। मैं ठीक कहूँ माँ। मजबूर था मैं, पर आज कोन्या मजबूर। हाँ जी, ये रुपये उल्टे ले लो, रजनी ना ले जाओ। बेटी। ये रुपये उल्टे ले लो। शरमा ले किमे, बुढ़ापा में ब्याह होया था तेरा, कोई आस उम्मीद भी ना थी, ये भी ना राखेगी तेरे पा। मेरी बात सुन। कर दिया घर का नाश। इन्हें इनके हाल पे छोड़ दे। अरे माँ, ये क्यों आंसू बहाण लाग रही है? रोया था तेरे आगे भी मैं, फिर तन्ने भी ना सुनी। बेटा, इस घर की लक्ष्मी थी, इस बिना मैं क्या करूंगी? लक्ष्मी, लक्ष्मी। लो, पी ले इन रुपया ने घोल घोल के। चाट ले इन रुपया ने। लक्ष्मी, लक्ष्मी। सब में पीसा हो के? इज्जत है, माणस है, वो चीज भूल गए। भाई, एक आदमी का धोरै तै जाया पाछै बेरा लग गया है। आज मन्नै बेरा लग गया है। हाँ, तो इब रोई जाओ, सांप जालिया लीक पिट्टी जाओ, के फायदा है? अरे भाभी, भाभी कोनी, हम भी घर छोड़ के जावां हाँ, रह लियो तामी। ना बेटा, तू तो ना जाइए। माँ, शर्म आवै तो माँ कहूँ जिब मैं। बस इबे इनके किमे समझ में ना आवे। अरे इबे किमे शर्म रह रही हो ना, कुआ जरा कर जा, डूब के मर जा। औरां तो कौन छेड़ेगा भाई? भाई, मर जाऊंगा। मर गया तेरा भाई तेरे ओड़ का। सामान पैक कर अपना।